दूरी मिलाई दी कोई वाली दिया एक दूरी मिलाई दी कहीं नहीं दिया ना लगो आटा आटा यार करो गुड़ बना देते हो आटा आटा देते हो ये मतलब डाउन ये तुम्हारे एक করে গুড় বানা দিতে পারো গুড়া আছে এই গুড়া গুড়া একটু নষ্ট করে বাইরে বালি আছে কিন্তু